ఈ సూర్య భగవానుడి యొక్క స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల అనేక రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ఈ స్తోత్రం పఠించడం వల్ల మనకి ఆరోగ్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది మరియు వ్యాధులను తొలగించడంలో సహాయపడుతుంది మెదడుకు శక్తిని కూడా పెంచుతుంది ఈ స్తోత్రం వల్ల మనకి మానసిక శక్తిని మనసును ప్రశాంతతను అందిస్తుంది ఈ సూర్య స్తోత్రం వల్ల శత్రువుల నుండి రక్షణ కల్పిస్తుంది మనకు ధైర్యం మరియు ధర్మాన్ని కూడా అందిస్తుంది మనసును కూడా శుద్ధి చేస్తుంది ఈ స్తోత్రం వల్ల విజయం అందుకోవచ్చు కష్టాలనేవి దరి చేరవు మనలో ధైర్యం మరియు శక్తిని అందిస్తుంది జీవితంలో వెలుగులు నింపి శాంతిని కూడా ఇస్తుంది మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా సూర్య అనుగ్రహం తప్పకుండా కలుగుతుంది కవచ స్తోత్ర స్తోత్రమంత్ర अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः आदित्यो देवताश्रीं बीजं नीं शक्तिः सोङ्कीलकं ममादित्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानम् जपाकुसुमसङ्काशं द्विभुजं पद्महस्तकम् सिन्दूराम्बरमाल्यम् च रक्तगम् धानुलीपनम् माणिक्यरत्नकचिता सर्वाभरणभूषितम् सप्तश्वरदवाहम् तु मेरुम् चैव प्रदक्षिणम् देवासुरवरेर्वन्द्यम् गृणिभिः परिसेवितम् ध्यायेत् पटेत् सुवर्णाभम् सूर्यस्य कवचम् मुदा अथ कवचम् गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् लोचने पातु श्रुती पातु दिवाकरः ग्राणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वं पातु जगन्नेत्रः कण्ठं पातु विभावसुः स्कन्दौ गृहपतिः पातु भुजौ पातु प्रभाकरः करावब्जकरः पातु हृदयं पातु नभोमणिः द्वादशात्मा कटिम् पातु सविता पातु शक्तिनी ऊरू पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः जङ्घे मे पातु मार्ताण्डो गुल्फो पातु द्विषाम्पतिः पादौ दिनमणिः पातु पातु मित्रोऽकिलम् वपुः आदित्यकवचम् पुण्यम् अभेद्यम् वज्रसन्निभम् सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्या पदवीम् लभेत् शेषरोगशान्त्यर्धम् ध्यायेतादित्यमण्डलम् आदित्यमण्डलस्तुतिः अनेकरत्नसंयुक्तम् स्वर्णमाणिक्यभूषणम् कल्पवृक्षासमाकीर्णम् कदम्बा कुसुमप्रियम् सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यम् पद्माधिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायण शङ्कराय संरक्तचूर्णम् ससुवर्णतोऽयम् सुकुङ्कुमाभम् सुकुशम् सुपुष्पम् प्रदत्तमादाय च हेमपात्रे ప్రశస్తనాథం భగవన్ ప్రసీదా ఇది శ్రీ ఆదిత్య కవచం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి